बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल्याण ऑनलाइन ते आऊं अवांजो मेज़बान अल्लाह बख्श। नाज़रीन मोहतरम, तमामु वॾी सियासी शख़्सियत पाकिस्तान जी, एशिया जी, आलमी सतह जी शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा, उनजे जनम ॾिण जे हवाले सां असां उन जूं यादूं बेनज़ीर उन ते असां गुफ़्तगू कंदासीं, ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां अॼु हिकु अहिड़ी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो सां गॾु ज़िंदगी गुज़ारींदड़ उनजी तमामु घणी बेस्ट फ्रेंड बि चऊं, जियाली बि चऊं, कारकुन बि चऊं, ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी सां उनजो हिकिड़ो नसल दर नसल तालुक़ु आहे। ऐं अदी फ़रहीन मुग़ल साहिबा, ऐं बसि उहो MPA खां वधीक पीपल्स पार्टी जी हिकिड़ी जियाली आहे। ऐं हुनजो सॼो एहसासात, फीलिंग्स उहे पीपल्स पार्टी सां गॾु आहिनि। ऐं पीपल्स पार्टी में हुनजो तमामु वॾो हिकिड़ो किरदारु रहियो आहे। ॾुखे वक़्त में उहो पीपल्स पार्टी सां गॾु रहे। अदी अस्सलाम वालेकुम। अदी असांजे अॼु हिन प्रोग्राम जो मक़सदु हीअ आहे त तव्हां मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा सां तमामु घणो वेझो वक़्तु गुज़ारियो आहे। दुबई में हुजे, कराची में हुजे, इस्लामाबाद ऐं मुल्क जे कंहिं ॿियनि इलाइक़नि ऐं लंडन में बि, त इन हवाले सां तव्हां उनखे वेझड़ाई खां कीअं ॾिठो आहे? हिकिड़ी हेॾी वॾी लीडर आहे ऐं वरी हिकिड़ी आम लाइफ में हिकिड़ी आम औरत बि आहे, त उनखे तव्हां कीअं ॾिठो आहे? सभिनी खां पहिरियों तव्हांजो थैंक यू। तव्हां हिकिड़ो तारीफ़ कराईंदे हिकिड़ो ॿ अखर सुठा ॾाढा ॻाल्हाया। त MPA रहण खां वधीक मां पाकिस्तान पीपल्स पार्टी आहियां। मां पीपल्स पार्टी जी हिकिड़ी वर्कर आहियां, न को रहनुमा आहियां, न को लीडर आहियां, न को मां MP आहियां। हिन महिल मां हिकिड़ी नंढड़ी वर्कर आहियां शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी। ऐं मुंहिंजो जेको आहे सियासी तालुक़ु पैदाइशी पीपल्स पार्टी सां जीअं मुंहिंजी धीअ जो आहे। असां पैदा ई उन माहौल में थिया जॾहिं पीपल्स पार्टी शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो पीपल्स पार्टी ठाही हुई ऐं असांजे घर में पीपल्स पार्टी हुई। ऐं मुंहिंजो डैडी जेको हूंदो शहीद अब्दुल हमीद मुग़ल, जंहिंखे मुग़ल साहिब को चवंदा हुआ, उहो स्टूडेंट लीडर हो। ऐं मुंहिंजी ॾाॾी जेका हूंदी उहा सॼे सिंध जी इंफॉर्मेशन सेक्रेटरी हूंदी पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं वुमेन विंग जी, जंहिंखे उन ज़माने में जंहिंजी चेयरपर्सन हूंदी मोहतरमा नुसरत भुट्टो साहिबा शहीद। सो असां वटि पाकिस्तान पीपल्स पार्टी घर में हुई। निंड मां अखि खुली, हूअं अखि खुली, स्कूल मां आयासीं जीअं बि, पर नाले में पीपल्स पार्टी हूंदी। अॼु बि मूंखे अगरि केरु मज़ाक में पाण में हूंदा ऐं पार्टी वारा ऐं मूंखे चवंदा देखिए अस्सलाम वालेकुम, मां चवंदी आहियां वालेकुम भुट्टो। त वञे असांजो पीपल्स पार्टी सां उहो लाॻापो, इहो तमामु हिकिड़ो जज़्बाती लाॻापो आहे तव्हांजो। बिल्कुलु। ऐं शहीद राणीअ खे ॾिसण जो जॾहिं तसवुर बि न हो, कंहिंजो तसवुर न, मूं ग़रीब जो त हुयो ई कोन। छो जो मां त हिकिड़ी ख़ानदान में सियासत हुई, ॾाढी हुई, पीउ हो, पर उहो ज़मानो उहो न हो जेको हाणे लालची ज़मानो निकितो आहे। उन ज़माने में जज़्बो हो भुट्टो साहिब जो हिकिड़ो, मुंहिंजे ख़्याल शहर हो, उन शहर में सभु पिया हलनि ऐं उन शहर जे ज़रिए जॾहिं हलनि पिया तॾहिं असां हुयासीं। ऐं जॾहिं मुंहिंजे डैडीअ खे 34 ईयर में आर्मी अरेस्ट कयो, जॾहिं भुट्टो साहिब खे अरेस्ट कयो, ऐं पोइ उन वक़्तु हिकिड़ो, हाणे त मीडिया जे करे, फ़ोटो ॾेखारण जे करे हर माण्हू फेसबुक जे करे पीपल्स पार्टी जी टोपी बि पाए थो, पीपल्स पार्टी जो नारो बि हणे थो, कंहिंसां फ़ोटो कढाए करे फेसबुक ते हाणे फ़ख़्रु महसूसु थो करे। कूड़ा जे हली मायूं मर्द मां ॾिठा आहिनि जेके पाण खे सॾाइनि था रुॻो कंहिं मिनिस्टर जा फ़ोटो कढाइण। असांखे त ख़बर ई न हुई मिनिस्टर केरु हूंदो आहे, असांखे त ख़बर बि कोन हुई त केरु कीअं हूंदो आहे। असांखे इहो ख़बर हुई त जीअं भुट्टो। अच्छा जी, तव्हां दुबई में बीवी साहिबा सां गॾु रहियो, लंडन में रहो, हुनजो उतां जेको आहे घर जे भातियुनि सां उनजो कीअं अटैचमेंट हूंदी? मां तव्हांखे बीवी जो ॿुधायां थी न, तव्हां बीवी पुछी आहे त पोइ जॾहिं डैडी जेल में वियो ऐं उन ज़माने में मुंहिंजे ख़्याल दुनिया जो भयानक तरीन ज़मानो जल ज़ियाद जो, एॾो ख़ौफ़नाक ज़मानो स्पेशली औरतुनि लाइ, पर मर्दनि लाइ बि। पोइ डैडी बि जेल में, मुंहिंजी ॾाॾी ऐं उहो पंहिंजूं मायूं गॾु खणी हुते हूंदी सखर में, बेगम ज़ुबैदा नारो, उहा सिंधी जनरल सेक्रेटरी हूंदी, लहीम शहीम दबंग औरत, कदावर। ऐं जॾहिं आर्मी वारा उहा उन सभिनी गॾिजी करे को मज़ारो जीए शाह जो, मतिलबु मूंखे जेसो यादि आहे, मां 4th क्लास में पढ़ंदी हुअमि, उन में असां मुज़ाहिरो करणु वियासीं स्कूल मां निकिरी। मुंहिंजी ॾाॾी मूंखे वठी वेंदी, मां नारा वारा हणंदी हुअमि जीअं हाणे हणंदी।
उते जॾहिं जीअं क़ुर खानी करे बहाने सां पोइ असां झंडा लिकाए खणी वेंदासीं, उहो कढी निकिरंदा हुआसीं, नारा हणंदा। आर्मी किथे थी असां बख़्श करे, उन ज़माने जी जनरल ज़िया जो मार्शल आहे, पोइ उते असांखे अरेस्ट करे वरितुनि, अरेस्ट करे पोइ असांखे जेल में विधुनि, स्कूल यूनिफॉर्म, स्कूल जो बस्तो, स्कूल जो कपिड़ा। ऐं जॾहिं उन्हनि जेलनि में असां वियासीं, सखर जेल, उन वक़्तु तव्हांजी उमिरि छा हूंदी? 4th क्लास जो ॿारु, जेको बि चयो। मां त उमिरि कॾहिं उहा काउंट ई न कई आहे, बसि मां पंहिंजी क्लास काउंट कंदी आहियां त मां कहिड़ी क्लास में पढ़ंदी हुअमि। पोइ उन जॾहिं जेल में असां वियासीं ऐं होॾो भुटे साहिब खे फांसी पई अचे, होॾो मुंहिंजो डैडी जेल में हो ऐं हेॾो मां जेल में, मुंहिंजी ॾाॾी जेल में। सोचो हिकिड़ो तस्वुर, ऐं डैडी खे आर्मी उन ज़माने में शहीद करे छॾियो। पर उन ज़माने में शहीद राणी जेल में आई, हिकिड़ी सन्हड़ी सुहिणी छोकिरी, एॾी सुहिणी छोकिरी जो हुन ते नज़र न बीहंदी, मतिलबु हिकिड़ी नज़र में तव्हां हुनखे ॾिसी न सघंदा। हुनजे चहिरे में अलाए को कुदरत अहिड़ो नूर रखियो, अलाए कहिड़ी सूंहं रखी, यकीननि तव्हां बि ॾिठो त हूंदो कंहिं न कंहिं, पर कुदरती नूर हो। सो आई, पर जेल में हाणे बि मायूं वञनि थियूं, रओ रखी, फुल मेकअप करे, फैशन करे, पर उन राणीअ खे उन ज़माने में ऑक्सफोर्ड मां पढ़ी नई नई आई। असां हिन ॻाल्हि खे हीअं भेटियूं त जेल में मोहतरमा बेनज़ीर भुट्टो बि वही, जेल में मरियम नवाज़ बि वही। तव्हां नालो खणी सघंदो, मां बिना नाले ॻाल्हाईंदुमि। असां ॿई सियासी शख़्सियत मां नथी करे सघां, सियासी इन करे जो मां ॿिए खे इनजे करे असांजो फर्ज़ आहे त असां उन भेट, तव्हांजो फर्ज़ आहे, मां कंहिंसां भेट करे ई न सघां न उनजी, त मां कीअं कंदसि? फ़र्क़ु छा हुयो? उन खे बीबीअ जो हाइट ॾिसो, मोहतरमा जी हाइट जी, मां तमामु घटि औरतुनि में, मोहतरमा जी हाइट ऐं मोहतरमा खे हेतिरो कमिरो हो, हेतिरी हाइट, जंहिंमें उहो बीह न सघंदी, जंहिंमें उहो लेटी न सघंदी, सखर जी गर्मी, पखो बि न, जंहिं गर्मीअ में असां जहिड़ा, असां हुन जेको त का शइ ई कोन हुईसीं न। उहो त हाणे प्राइम मिनिस्टर जी धीअ, लंडन में पढ़ियल, ऑक्सफोर्ड जी, सोने जा चमचा वातम, पीउ पहिरियों मिनिस्टर, ॾाढो बि प्राइम मिनिस्टर, वरी हुन खां पोइ पीउ हो थियो पंहिंजो फॉरेन मिनिस्टर, वरी पाकिस्तान जो प्रेसिडेंट थियो ज़ुल्फ़िकार अली भुट्टो, सिविल मार्शल एडमिनिस्ट्रेटर, उन खां पोइ प्राइम मिनिस्टर, माना केतिरनि रुतबनि तां हलियल धीअ। उहा धीअ जॾहिं हुन गर्मी में, हुनखे मानी छा मिलंदी? किनी पतरी दाल, सुकल मानी, जेका उहा वीचारी खाई बि न सघंदी, ऐं हुनजे मुंहं ते जेके पिंपल्स निकिता, सन्हड़ो मुंहुं थी वियोसि हेतिरो, अंदरि ईअं थियल, ऐं हेॾा थुल्हा थुल्हा दाल। सुञाण जहिड़ी बेनज़ीर साहिबा न हुई। अॼु जेके मायूं जेल वञनि थियूं ऐं अची चीखे चीखे करे, क़िस्म क़िस्म जा कलरफुल कपिड़ा पाए, फैशन करे, नानियूं थी करे बि पाण खे नंढड़ियूं 16 साल टीनेज थी चवनि, मां सम्झां त उहो बेनज़ीर का बि कोन ठही सघंदी। ऐं उन उहे कुर्बानियूं ॾिनियूं, उन खां 6 साल जेल, टू मच 6 साल ज़िंदगी जेल गुज़ारी। 86 का एक दौर होता है, त बीबी मञींदी हिन ॻाल्हि खे। 86 वॾी ॻाल्हि हुई, उन ज़माने में निकितियूं ऐं वाक़ई क्रीम निकिती मायुनि जी, मोहतरमा जे पोयों। ऐं मोहतरमा बाक़ाइदा ख़्यालु कंदी, मोहतरमा असांजे घरनि ताईं आई। हाणे कहिड़ा लीडर था कंहिंजे घर वञनि, मोहतरमा हर वर्कर जे घर हली वेंदी, ख़बर पवंदी आहे त हिन जो कंहिंजी डेथ थी आहे, हिन जो हिन जी ज़रूरत आहे, यानी वो घर भाती पंहिंजो पाण खे सम्झंदी हुई। असांखे उहो पंहिंजे घर जो भाती, बेटा अच्छा मोहतरमा खां भली 20 साल केरु वॾो हूंदो हुनखे सर कंदी, बेटा आप इधर आए, यानी प्यार हुनजे आवाज़ में भरियल हो, हुन जिस्म में भरियल हो, हुनजे मुंहं में भरियल हो। पोइ जंहिं महिल बेटा कंदी त वॾा वॾा लीडर जेके हूंदा उहे ई जी बीबी, जी बीबी। ऐं उन खां वधीक जेको मुंहिंजो प्राउड आहे, जेको अॼु ॾींहं ताईं मां फील थी कयां, त मीर, पीर, वॾेरो, मखदूम, जेके पाण जे जंहिंजे पोयों हज़ारों माण्हू था हलनि, करोड़े था हलनि, चाहे उहो शाह महमूद कुरैशी हुजे, चाहे असांजा मखदूम अमीन फ़हीम हुजे, चाहे ॿिया मीर पीर फ़क़ीर हुजनि, सरदार हुजनि, उहे सभु जॾहिं हीअं हीअं टेबल ते हीअं वेठा हूंदा, हिते हिकिड़ी बीबी उनखे प्रिज़ाइड कंदी त मुंहिंजी त गर्दन हिते थी वेंदी, त हिकिड़ी औरत कहिड़नि खे थी प्रिज़ाइड करे। इहो फ़ख़्रु जेको असांखे ॾेई वई, उहो शहीद राणी ॾेई वई, न त कंहिं ॿिए खे एतिरी ताक़त कोन्हे त उहो ॾेई वञे। सो मां त चाहियां थी त अगरि उन लाइ असां रोऊं था त पोइ का वॾी ॻाल्हि कोन्हे। चऊं था ज़िंदा आहे बीबी, त मुंहिंजे ख़्याल में कूड़ नथा ॻाल्हाइनि, उहो अॼु बि असांजे दिलनि में ज़िंदा आहे, असांजी ॻाल्हियुनि में ज़िंदा आहे। अॼु तव्हां छो बि इहो प्रोग्राम कयो? अच्छा, अव्हांखे जॾहिं हौसलो मोहतरमा ॾींदी हुई, पंहिंजा लेक्चर ॾींदी हुई, त कहिड़ियूं घणियूं ॻाल्हियूं उन ते ज़ोर ॾींदी त हिननि शयुनि ते तव्हां क़ाइमु रहो? मोहतरमा पहिरीं ॻाल्हि त मां ॾाढी सन्हड़ी हूंदी हुअमि, कदु बि नंढिड़ो, सन्हड़ी छोकिरी। अॼुकल्ह असांजे ॿार मैट्रिक में आहे त असांखे ॿार थो लॻे, त असां छा हूंदासीं, पर पाण खे वॾो तुरम खान त सम्झंदासीं। मोहतरमा चवंदी बेटा चादर ओढ़ो,
0 मीटर के गिलासिस, तव्हां मुंहिंजा पुराणा फोटो ॾिठा हूंदा, जी गिलासिस लॻल आहिनि, भले 0 नंबर गिलासिस लगाओ, बड़े हो के लिए, चादर भी ओढ़ोगी, गिलासिस भी होंगे, सैंडल भी पहना होगा, कोई आपको ख़राब नज़र से नहीं देगा, बोले कि ये तो बहुत बड़ी है, तो आप अपने आप को बड़ा करें। ऐं पोइ सभिनी असां जेके बि यंग अनमेरिड छोकिरियूं से मैरिड मायूं से उन्हनि ते बाउंड हो त चादर पाइणी आहे, ऐं मोहतरमा हिक जे बजाए 2 चादरूं पाईंदी, हिकिड़ी मथे ते बि हूंदी हुअसि, हिकिड़ी साइड ते बि तो लॻल हूंदी हुअसि, त हिकिड़ी हीअं लड़कंदी बि हुई, त पाण बि पाईंदी, असांखे बि पाइण ते मजबूर कंदी, ऐं असां पोइ चादरूं वादरूं पाए पाण खे इलाही वॾो तुरम खान सम्झंदा हुआसीं ऐं मोतबर सम्झंदा हुआसीं, त की असां बि के पीपल्स पार्टी जा चङा मुड़ुस वर्कर आहियूं, ऐं जेका इज़त असांखे मोहतरमा जे दौर में मिली न, मां चवंदी न असां MP हुआसीं न MN हुआसीं, पर इज़त ईअं हुई, नौकरियूं ईअं हूंदियूं, जेको माण्हू अची एप्लीकेशन ॾींदो हीअं जमा करे, जिते बि प्राइम मिनिस्टर मिली इहे माण्हुनि जो एप्लीकेशन न पुछंदी कंहिंजियूं आहिनि, तूं कंहिंजियूं ॾिनियूं आहिनि, उन्हनि जे घर ऑर्डर वेंदा। मोहतरमा सां तव्हां अक्सर अकेलाई में बि वक़्तु गुज़ारियो, त उन में त कहिड़ियूं मोहतरमा वटि घणियूं यादूं हूंदियूं, अफ़सोस हूंदा हुया, या जेके जेल में वई त उहे उन कहिड़ियूं ॻाल्हियूं तव्हां सां शेयर कंदी? उते बि लफ़्ज़ चई ऐं हिन खां पोइ बि 3-4 जाइ ते लफ़्ज़, भला अक्सर जाइ ते चई त अगरि मूं 10 फ़रीद मुग़ल हुजनि हा, मुंहिंजी पार्टी लाइ किथे हुजे, त उन महिल बि इहे लफ़्ज़ चई, ऐं उन महिल अल्हम्दुलिल्लाह त मुराद अली शाह बि अची वियो, उनजी पोइ अमेरिका मां कैनेडा मां अचे पियो त ट्रांज़िट हो, उहो उन महिल असांजो अपोज़िशन में हुआसीं, असां MP त हुआसीं, त इम्तियाज़ चयसि मुंहिंजे घर वारा त बीबी तव्हांजी ग़लतियूं आहिनि कुझु, त चई मेरी कौन सी गलती है, मतलब पर हुई दुख में भरियल ॾाढी, तो चई मोहतरमा आपने हम जैसे लोगों को नौकरी दे दी, ऐं लफ़्ज़ हुन वरी मज़ाक में चयुसि, छो जो पढ़े लिखियल एतिरो या इंटेलिजेंट या उहा शइ हुनमें कोन हुई, त चई तव्हां असां गॾनि खे गज पाराए छॾिया, तव्हां असांखे नौकरियूं ॾेई करे ऐं तव्हां पंहिंजो सफ़ा बफ़ा घोटाए छॾियो, त मोहतरमा जे जेके लफ़्ज़ आहे, ठीक है मैं आप लोगों का फ्यूचर डार्क कर देती कि आप मेरे लिए काम करते रहो, मुझे आपका फ्यूचर नहीं बनाना था, मैंने तो आपको नौकरियां देनी थी, आप लोगों को मैं देखना चाहती थी, जो लोग मेरे साथ थे वो आखिर अपनी ज़िंदगी बनाए, अपना फ्यूचर बनाए, अपने बच्चे पाले, शादियां करे, घर बनाए, तो मैंने तो आप लोगों के लिए किया। मर्दन जी सोसाइटी में हिकिड़ी लीडर क़ाइद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो उन्हनि सभिनी पीरनि मीरनि जागीरदारनि सरदारनि सरमाएदारनि ते हुकुम हलाईंदी, डिसिप्लिन क़ाइमु कराईंदी, बिल्कुलु, ऐं वॾे बुर्दबारी सां कॉन्फिडेंस सां उन जे विच में वेंदी, बिल्कुलु, त इन क़िस्म जी तरबियत उहे पंहिंजे जेके इर्द गिर्द जूं जेके औरतूं हुयूं मोहतरमा के क्लोज़, उन्हनि खे केतिरो इन में फ़ाइदो थियो? इलाही फ़ाइदो थियो दा, स्पेशली छो जो मोहतरमा जे क्लोज़ तमामु मायूं न हुयूं न, मसइलो इहो हो, असां वटि छा थियो आहे जो इलाही पैराशूटी बि अचनि थियूं, हिकिड़ो त ग्रास रूट मां निकितल आहे, मां बि नुज़रत पठान बि ग्रास रूट जी चवंदमि, छो जो 86 सां पई कमु करे, शगुफ्ता बि 86 खां गॾु, ठीकु आहे न, इहे असां ग्रास रूट जूं मायूं निकितल, जेके ग्रास रूट मां बि आपा उहो हूंदी पंहिंजी असांजी प्रेसिडेंट हूंदी आपा रुकैया सुमरो, मां चवां थी ओड़ी औरत या डॉक्टर अशरफ अब्बासी, अहिड़ियूं औरतूं बेगम शमी वेंडी ख़ान काॾो निकिरंदियूं, इहे सभु औरतूं पाण त बीबी तरबियत याफ़्ता हुयूं, पर सभिनी खे तरबियत ॾींदियूं बि हुयूं, ऐं उन तरबियत याफ़्ता जेके औरतूं उन्हनि जो मिज़ाज ॿियो, उहे ॿिए तरीक़े सां हलंदियूं, असांखे ख़बर आहे जेकॾहिं मूंखे केरु ॻाल्हाईंदो न त मां जेको हुनखे जहिड़े नमूने जवाबु ॾींदमि, नुज़रत पठान सां केरु मर्द ओड़े नमूने MP ॻाल्हाईंदो MNA उहो ओड़े नमूने जवाबु ॾींदी, असांजो जवाबु ॾियण जो तरीक़ेकार बि आहे, पर जेके पैराशूट तो लहंदियूं आहिनि त उहे ज़ाहिर हुननि जे ई कुलनि ते ईंदियूं न, पोइ जेकॾहिं उहे ईअं ॻाल्हाईंदियूं ऐं बर्दाश्त कंदियूं त हाणे त सियासत में किथे गोगी ज़ाहिर थिए थी, किथे अयान अली थिए थी, किन इन क़िस्म जूं हिकिड़ियूं मॉडल ऐं सरप्राइज़िंग जेके न साम्हूं अचनि थियूं। न मां तव्हांखे ॿुधायो त पैराशूट जो लफ़्ज़ मां त ॿियो को लफ़्ज़ नथी यूज़ कयां, रुगो औरतुनि लाइ हिकु औरत थी, पर मां पैराशूट लफ़्ज़ इन करे यूज़ थी कयां त जेके जिन कुझु बि न कयो या के वरी ॿी पार्टी में वेठियूं आहिनि, असां सां सॼी उमिरि गार गंद असांखे ॾिननि, मोहतरमा खे ॾिननि, पार्टीअ खे ॾिननि, अदी फरियाल खे ॾिननि, जंहिंखे बि ॾिननि, पर जॾहिं PTI में जेको औरतूं जॾहिं अचनि थियूं डायरेक्ट उहा उते सॼो फुल टाइम TV ते असांखे पीपल्स पार्टी घटि वधि ॻाल्हाए, जॾहिं आयूं त असांजी MNA थी वियूं, के मायूं अहिड़ियूं जेके नून लीग जी हुयूं, उन्हनि जी माऊं बि सदर हुयूं, उहे सभु कुझु उहे असांजो MP त थी वियूं, पर फ्रंट लाइन जूं थी वियूं, के फंक्शन लीग जी हुयूं उहे घटि वधि ॻाल्हाईंदियूं, उहे बि असांजी फ्रंट लाइन जूं MP थी वियूं, पोइ जेके ग्रास रूट वारी पार्टीअ जूं मायूं हुयूं उहे उन्हनि खे कुझु ऑटोमेटिक पोइ ते थियूं, कुझु उन्हनि खे उन्हनि ई धिका ॾेई पोइ ते कयो,
कुझु शायदि शहीद बेनज़ीर भुट्टो जो नालो अहिड़ो हुयो जेको असां सां गॾु लॻल हो, तंहिंजे करे बि असां पोइ हिते थी वियासीं। वॾी महिरबानी। असांजी अॼु ख़ासि तौर ते महिमान आयल हुई अदी फ़रीन मुग़ल साहब आहे, उन सां अवां ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं सियासी हवाले सां उन जूं कुझु यादगिरियूं हुयूं उहे ॿुधियोसीं। पाण मिलंदासीं कंहिं ॿिए प्रोग्राम में कंहिं ॿिए महिमान शख़्स सां गॾु। तेसीं ताईं पंहिंजे मेज़बान अलाह बख़्श उमिरि खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।